जोहार संगवारी हो, त स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही आप मन बहुत मस्त हो, स्वस्थ हो, और मैं भी मस्त हूँ संगवारी हो। तो देख सकत हो आप मन, और संगवारी हो, हमार तरफ तो दो दिन से लगातार घनघोर बादर छाए हुए हे और पानी बहुत ज़्यादा गिरत हे संगवारी हो। तो अभी आप मन ला मैं दिखाने वाला हूँ, और जो भी मोर यूट्यूब चैनल में नया होहू तो मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर देना संगवारी हो, बेल आइकन दबा देना और मोर वीडियो के अंत तक बने रहना संगवारी हो। अभी आप मन ला मैं कुछ खास चीज़ दिखाने वाला हूँ। त यहाँ देख सकत हो आप मन, सब झन छाता ओढ़े खड़े हुए हे, ए दे। अउ ए तो हमर मन के घर ए संगवारी हो। यहाँ देख सकत हो, पानी बादर म पूरा किचिर काचर हो गे, पूरा कपड़ा मन अइसने पड़े हुए हे। अउ यहाँ देख सकत हो, ये सब पानी ए पानी सब जगह हो चुके हे संगवारी हो, हमर घर भर। यहाँ देख सकत हो पूरा। संगवारी हो, पानी ह अभी तक गिरते हवय, आप मन देख सकत हो यहाँ ए दे। अउ हमर घर के सामने आप मन ला कुछ खास चीज हे, ओला दिखाने वाला हूँ, तो आप मन देखते रहना। तो ये हरे हमर मन के घर, यहाँ देख सकत हो ए दे बाहर से, अउ यहाँ पे पूरा हमर घर के लइका सियान खड़े हुए हे। अउ यहाँ आसपास के एरिया ला आप मन देख सकत हो, पूरा पब्लिक इकट्ठा हो चुके हवय। अउ यहाँ देख सकत हो आप मन, पूरा नदी में फुल पानी भर चुके हे संगवारी हो, बाढ़ बहुत ज़्यादा आ चुके हवय। अउ हमर घर के ऊपर साइड के रोड ए दे, देख सकत हो आप मन। अउ ए हरे हमर सकरहा घाट नदी, देख सकत हो ए दे। तो ये हरे पुल, लेकिन पुल अब दिखत नहीं है संगवारी हो, पानी बाढ़ के कारण पूरा पुल ह ढक चुके हे, पानी पानी हो चुके हे। आप मन देख सकत हो, ये हरे पुल, यहाँ रोड हरे, लेकिन रोड दिखत नहीं है अभी। अउ देख सकत हो, पानी पूरा गलगल गलगल चलत हे संगवारी हो, यहाँ देख सकत हो। अउ आप मन ला दिखत होही, नदी ऊपर बहुत ज़्यादा भीड़ बने हुए हे, देखइया मन इकट्ठा होए हुए हे, आप मन देख सकत हो। ये दे पुल तक पहुँच चुके हे ऊपर, यहाँ देख सकत हो आप मन, पूरा पानी पानी हो चुके हे संगवारी हो, पूरा पुल में भर चुके हे पानी यहाँ। अउ एला देखे दे, सब झन छाता धरे धरे। हाय गाइस। सब झन छाता धरे धरे नदी के पास आए संगवारी हो। ये दे पानी, काबर कि फर्स्ट टाइम आए हे ना बाढ़ ह, यहाँ देख सकत हो ये दे, एकर वजह से पूरा फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम। फर्स्ट टाइम नहीं है साल के, तो फर्स्ट टाइम आए संगवारी हो बाढ़ ह ये साल हमारे यहाँ, तो पूरा पुल के ऊपर से निकल चुके हैं, आप मन देख सकत हो यहाँ पे। अउ देख सकत हो संगवारी हो, कार खड़ा हो चुके हे, काबर कि कार जो है पार नहीं हो सके नदी ओ पार, काबर कि यहाँ पे देख सकत हो बाढ़ में पूरा पुल ह ढक चुके हे अउ तेजी से एकर धार बने हुए हे संगवारी हो। अउ लइका मन यहाँ पास देख सकत हो मस्ती करते हुए पूरा, यहाँ पे देख सकत हो पूरा लइका मन मस्ती करत हे। बहुत दिन के बाद ये सीढ़ी तक पानी पहुँचे संगवारी हो, आप मन देख सकत हो ये सीढ़िया रहिस हवय, सूखा पड़े रहिस हवय, बहुत दिन के बाद यहाँ तक पहुँचे हुए हे। अउ यहाँ देख सकत हो आप मन, तो यहाँ से देख सकत हो आप मन पानी ला, धार ला जो है बहुत ज़्यादा बढ़े हुए हे अउ पानी अभी तक गिरते संगवारी हो, आप मन देख सकत हो ये दे पुलिया से ऊपर पानी पूरा भगत हे, यहाँ देख सकत हो ये दे। तो यहाँ देख सकत हो संगवारी हो, जो ये जो जगह रहिस हे वहाँ से पानी नहीं आत रहिस, वहाँ से भी आयल चालू हो चुके हे। तो मतलब बाढ़ अभी बहुत ज़्यादा तेज़ी से बढ़त हवय, आप मन देख सकत हो धार बढ़ चुके हे वहाँ। पुल ला देख सकत हो संगवारी हो आप मन ओ पास, ये देख सकत हो बहुत ज़्यादा बाढ़ बढ़ चुके हवय ये दे। अउ यहाँ देख सकत हो संगवारी हो पूरा नदी ओ पार भी आदमी मन इकट्ठा हो चुके हे। पानी तो संगवारी। संगवारी हो, मैं आप मन ला नीचे साइड के दृश्य दिखाए बर लेके आए हूँ संगवारी हो। ये हरे हमर नदी के निचला हिस्सा, जहाँ पे आप मन ला मैं दिखाए बर लेके आए हूँ। यहाँ देख सकत हो, अभी आप मन ला मैं नदी के दृश्य दिखाने वाला हूँ। बहुत ज़्यादा पानी भर चुके हवय, यहाँ से देख सकत हो आप मन। तो यहाँ से देख सकत हो आप मन, पुल के पता नहीं चलत संगवारी हो, देख सकत हो आप मन ये दे। ए हरे ऊपर साइड और देख सकत हो संगवारी हो, अभी ए तरफ के नज़ारा जो है, और ये हरे नीचे साइड। यहाँ देख सकत हो पूरा दूर दूर तक पूरा पानी भर चुके हे नदी में, आप मन ला दिखत होही। और पानी गिरत हे संगवारी हो, मैं भी छाता ओढ़ के वीडियो बनात हूँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये तरफ पूरा पानी भरे हुए हे। यहाँ देख सकत हो आप मन, और पूरा दूर दूर तक नीचे पूरा पानी भरे हुए हे संगवारी हो। यहाँ से देख सकत हो संगवारी हो, पूरा पानी एकदम, ये देख सकत हो, पूरा रोड में पहुँच चुके हवे। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, जहाँ पास से भी पानी नहीं जात रहिस हे, वहाँ पे भी पूरा पानी आ चुके हे। और आप मन देख सकते हो, ये दे, मैं जहाँ पे खड़े हुए हूँ, वहाँ तक भी पहुँच चुके हे पानी ह। यहाँ देख सकते हो आप लोग गाइस, पूरा भीड़ लग चुका है मेरे घर के पास। तो यहाँ देख सकते हो, पूरा लेडीज मन भी पहुँच चुके हे पूरा देखे बर। और यहाँ देख सकते हो, ये दे लइका छउआ सियान सब पहुँचे हुए। और बाढ़ तो बहुत ज़्यादा हवय, यहाँ देख सकते हो, ये दे। संगवारी हो, आप मन देख सकते हो, मैं छाता ओढ़े हूँ, फिर भी पानी गिरत हे, तेकर मजा ले हूँ संगवारी हो। पूरा भीग चुके हूँ, आप मन देख सकते हो यहाँ। और यहाँ भीड़ हो चुके हे, आप मन ला दिखात हूँ मैं। त यहाँ देख सकते हो, हमर घर के लइका मन कैसे मस्ती करत हे। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो आप मन, बहुत ज़्यादा भीड़ हो चुके हे। यहाँ देख सकते हो आप मन, ये के ओ पार पूरा पुलिस कर्मचारी मन आके वहाँ पास गेट लगात हे संगवारी हो, ताकि कोई भी इंसान ए तरफ आके पानी में बहे या कुछ चीज़ के हानि मत हो करके। अउ का मामा, चल नहाबो। तो आप मन यहाँ देख सकते हो संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ बढ़ चुके हे नदी ला देखे बर। पूरा यहाँ पे पब्लिक आ चुके हे, आप मन देख सकते हो ये दे। और पुलिस गाड़ी के भी सायरन बजत हे संगवारी हो। यहाँ देख सकते हो, पुलिस गाड़ी भी पहुँच चुके हवय यहाँ, ये भी देख सकते हो आप मन। काबर कि बाढ़ में कोई ला नुकसान मत होए, कोई व्यक्ति बहे मत करके यहाँ पे पुलिस भी आ चुके हवय, आप मन देख सकते हो। पर यहाँ पे पुलिस वाले मन लेके आए हुए, आप मन देख सकते हो यहाँ, ये दे। काबर कि बाढ़ बहुत तेजी से बढ़त हवय यहाँ पास, तो कोई भी पानी में जाके गिरे मत या कुछ मत होए करके। तो यहाँ देख सकते हो, यहाँ भी ये तरफ भीड़ बढ़े हुए हे। और यहाँ आप मन देख सकते हो, यहाँ पे देख सकते हो, ब्रेकर लेके आए हुए हे, पूरा यहाँ लगात हे, ताकि कोई भी जाके पानी में गिरे मत, या गाय गरुआ या जो भी जीव जंतु हे वहाँ पानी में बहे मत करके यहाँ पे पुलिस मन भी अपन पहरा चालू कर चुके हे संगवारी हो। आप मन देख सकत हो यहाँ। त संगवारी हो, आप मन गौर करे हो, जो यहाँ पास जो चट्टान रहिसे, यहाँ से यहाँ तक वो पूरा बड़े-बड़े चट्टान जो रहिसे डूब चुके हे संगवारी हो। अउ वहाँ पास आप मन ला सफेद के जो हाथी चट्टान हे, वो जो दिखत होही। तो संगवारी हो, कुछ देर में, तो संगवारी हो, सुबह से शाम हो चुके हे, लेकिन बाढ़ अभी कम नहीं होए हे। अउ यहाँ पब्लिक मन बाढ़ देखे बर पूरा उमड़े हुए हे। अउ आप मन ला मैं दिखात हूँ संगवारी हो अभी। तो यहाँ देख सकत हो, बाढ़ अभी कम नहीं हुए हे, लेकिन पब्लिक बढ़ चुके हे बहुत ज़्यादा। सब भारी मात्रा में देखे ला आत हवय, काबर कि फर्स्ट टाइम बाढ़ आए हुए हे नदी में, तो यहाँ भीड़ भी बने हुए हे। और यहाँ देख सकत हो, शाम भी हो चुके हे संगवारी हो, ये दे। तो संगवारी हो, देख सकत हो, जाती बिराती, और ये तो मोर घर के पास हे, और शाम हो चुके हे संगवारी हो। यहाँ भीड़ बहुत मात्रा में बने हुए हे, बाढ़ ला देखे बर आए हुए हे। यहाँ देख सकत हो, पूरे सब तरफ लोगन पहुँचे हुए हे, और ये तरफ ज़्यादा हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। तो मोर वीडियो आप मन ला कैसे लगिस, अगर थोड़ा भी पसंद आइस होही संगवारी हो, तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट कर देना संगवारी हो। तो आज की वीडियो बस इतना ही रहिसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आप मन मोला ऐसे ही सपोर्ट करते रहना संगवारी हो, तो आप मन बर मैं नया नया वीडियो, नया नया ब्लॉग बनाते रहूँ संगवारी हो। तो जय जोहार।